वाजे प्रमाण से सगा सोळे भाई, आवळ गोळ गणगोत इष्ट मित्र मंडळी, समाज पर समाजेर बांधव सुद्धा, ये चव्हाण कुटुंबेर सांत्वन करे करता उपस्थित छा। तेरे दने पूर्वी एक जीवात्मा हमार माईरो स्वर्गीय दगडू बासू चव्हाण, ये बापुरो 13 दनेर पूर्वी देहांत व्यो। प्यारे भाइयों, सुंदर असो कुटुंब सजातानी चलगो, आज हमार माई ऊ छेनी, जर फार मोठी असी दरी पडगी, वोन आपण भरन काढ सकानी। सुंदर असे दी लाल असे दी बेटा छ, जेर माई रमेश भ्या आणि सुभाष भ्या। एक बेटी छ हमार ललिताबाई उल्हास राठोड रेवाळ लाखी। असोई कुटुंब आणि हनु जर देखे तो फार मोठो कुटुंब छ हमारो संतोष भ्या चव्हाण, इनर भावकीर माईर छ। पण मृत्यु केनी छोडो कोनी, छोडेवाळो बी छेनी। एक दन प्रत्येकेन जावं लागत। संत महात्मा कत, बीज भाजुनी केलिया लाई, वा वा। ते परत उगवत नाही। नाही। एक वेळा चलगी वस्तू डबल आ सकेनी। वा। पण ये जे दुखवटार माई आपण आतानी बेठे छा, येन एक सुविचार लखेवाळो केनाको। वा वा। सुख में सौ मिले। आहा। सुख में 100 मिले। और दुख में मिले ना एक। एक। साथी कष्ट में जो साथ रहे, वा वा। वही साथी है नेक। नेक। दुःखेम जान बेसणो। वा वा। ये होती एवढी आवडी मोठ कमाई छे सुखदेव महाराज। हा, हा। सुखेम तो से आ जावच। वा, वा, वा। पूजा तो डालाती आ जावच, पत्रिका न दिनी तरी जम जावच फोने पर। वा। पण येरमाई आणो, वा, सरी मोठो, फार मोठो सिंहेरो वाटा छ। अच्छा। आणि आज आपण से आतानी येरमाई से सगा सोळे भाई बेठे छा। भगवानेन प्रार्थना कर्या, प्रभु, मारे बापुरे एक दुखी जीव आत्मा तारे दरबारेम आय, वोन सद्गती मळ, आछी जाग मळ, पुनश्च मानवरूपी देह प्रदान व। भगवान सेवा भायान प्रार्थना करन 20 मिनिटेर वेळ छ, जेर मन मांडतो मांडेरो प्रयत्न करू छूं। मारे एक दी मिनिट कमी बोल्यूं, कारण दुरेती महाराज आये छ, आदरणीय सुखदेवजी महाराज सीतानगरकर, ओर आपण सांभळेवाळ छा। मारा वेळी वेळेर माई म सेवारो प्रयत्न करू, तमारो चेहरो दर्शन लेताणी मारे भजन कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। कबीर श्री रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर पीरालालजी महाराज की जय। गुरु भाई सब साध संत की जय। देखे इसारो सेवा जेता कवि गाव गीतेम। जागर वेडा कासुते निदेमा, जागर वेडा कासुते निदेमा। देखे इसारो सेवा जेता कवि गाव गीतेम, जागर वेडा। आहा। ममता भुलागी, तेरी देखे इसारो सेवा जेता, अरे कवि गाव गीतेम। जागर वेडा कासुते निदेमा, जागर वेडा कासुते निदेमा। बाप बेटारो छेनी मर्यादो, आज लड सासूती बोडी। वा वा। काई काळ र अंगेरो। हवनी। वो जुनी वात हमारी हितेरी छ, पण वोन हम हरदल गावानी। आहा। जसो तू वात को सेवा भायन केनाको। वा वा। तू आ मत करन, त मत केरो जो वडत्यासे, आ मत करन, हम बलारे छा वोन। अब तो लारेर महाराज आंग डिगरा तरी सेवाभाया आयेच वाळो छ काई। कळगो? हाव नी। मर्यादो नामेर चीज चलगी हमार माईती। हा, हा। आगा हिंदीर माई माँ करन शब्द केते ते। वा, वा। सासून काई क? माँ। अब माँ केतो याडी वच भिया। याडी छ की नी? याडी आणि बेटीरो नातो लागा सासू बोडीरो। वा, वा। ओन भूलगी वो। हा, हा। ओर माई परिवर्तन वेगो। वा। मामी की पच वो। हाव नी। मामीर नंतर फुफी। फुफी। अब वो फुफी चलगी। मामी चलगी। अब काई आवगी वडत्या? आई, आई। हा? आई। आई। हा, हा। म आई कत एक घरेर दी घर करेन। आई। म आई भाई भाई फूट पाडेन। आई। म आई कत, वा, सासून ससरेन घरेर बार काढेन। आई। आई। हा, हा। अन हमी वेंडेनी सांभळाचा। वा, वा, वा। बरोबर छ कोनी? हावनी। ओन की छा के बाई, आंग जेठ बी रनी, हा, हा। तो जेठेन वडारी करन क। वडारी। कवडा सन्मान र। वा, एक नंबर। अब हनु रो कोनी। हा, हा। प्रेम नामेर वस्तु छेनी। हमार कंती चलगी। हा, हा। भाई भाई रो कतरो नातो, अरे वेगे पके दुश्मन। हा, हा। भाई। हावनी। सगे भाईन भिया केनी। हा। बंशीराम महाराज। माटी कच वोन। म जना देखो तार घर। वा। महाराज, हमार पाच भाई रो कुटुंब छ कला, पाची पांडवेसरी। वा, वा। वा। हावनी। आणि एके सोईती। हा, हा। एके? सोईतीच नी हो। अब हनु जमेनी, थोडसे वापर न होत भ्या तू कना वेचची, तू जावची पलाटे पे म जाऊ कच। हनु कच नी। कुण रोकरो जागा? आपणच। आपणच भाई। कोई दुश्मन छेनी, आपण आपणच छा। भाई भाई रो कतरो नातो, वेगे पके दुश्मन। आहा। भरो मनेम द्वेष कटुता। वा। अरे प्रेम छेई केरी कन। जरूर। मानवतारो धर्म भुलागो। आहा। खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे। धर्मच कळरो कोनी। आहा। मानवतारो धर्म भुलागो। वा। अरे मारे लाग सांधे। हमारे कन नातो रो कोनी। हा, हा। हमारे कन प्रेम आणि जिव्हाळा। जिव्हाळा हमार कन छेनी, सन्मान छेनी। म बंशी महाराजेर नाम लियू तो मारो कमीपणो वच काई? वा, वा। सुखदेव महाराजेन मोटो कियो तो मारो कमीपणो वच काई? काई? आणि येतीच खेचाताणी वेरीच। वेरीच आपणे। बरोबर, केती काई कोनी वेरो। हा, हा। हमेन फक्त ओर प्रतिष्ठा सहन कोनी वेरी, आतम लोक मार खारेच। वा, वा। बरोबर छ रवी? हा। वो नातो रो कोनी। हा, हा। वो जमानो रोज कोनी आव। हा, हुड्यांगे ती डावो साडो आव। वा। असो तरणबाण थोडा देखल। हावनी। आणि बगल देना का। साईड चलो जाव। चमकव। हावनी। अब हनु छेनी, सगो बाप जर हुड्यांगे ती आरो तो झिगलार गुंडी। कारणच। हा, झुकेंगा नहीं साला करन चलो आवच। हा, हा। काई करर? हावनी। मर्यादो छेनी रवी। छेनी, छेनी। मारो भजन। वा। बीड जिल्हार माई वियो, 3 तास वियो महाराज। हावनी। कतरा? 3 तास। 3 घंटा। वा, वा। अतरा आचो कार्यक्रम ह्यो, गरीबे घरेर कार्यक्रम भारी आचो व। वचच। आणि मग कोनी भा मोठे घर वेनी करन। हा, हा। पण गरीब गरीबच रच। वा, वो सन्मान रच। सन्मान खूप रच। वा, वा। 3 घंटा कार्यक्रम ह्यो। हा, हा। आणि कार्यक्रम एंड वेगोन एक असो 20, 22, 25 वर्षेरो छोरा मार कन आयो। वा। आणि मन को की महाराज, काई कार्यक्रम किदो कला तू। मनी असो वाटो साळो। हा, हा। आपण सफल वेगे। हा भा मको, हनु कर कलागो। मार घर चहा पीन चाल। सेती सन्मान चहारोच रच। हावनी। पुरणेर पोळीर रे। छेनी। मको गण्या, म काई चहा पितो कोनी। पीवनी का केलागो, मको मन शुगर छ, अबई गरमी फुटरी छ। वा। कना चक्कर खान पडी केतु आणि एक तो मको म तांडरीन एकलो छू। मस्त छ। वलटो बोली साळा तू। कळगो? आहा। तो महाराज तोन चा जमेनी केलागो। आहा। दूध पी, मको दूधेती डील खजावच। काई महाराज छी केलागो तू। वा। तोन दूधही जमेनी। चाही जमेनी। पस तोन काई जम जकोण मन मालम छ केलागो। वा। मको तू काई भविष्यवाळो छी? वो खिसेमा देसीर एक पावटा ला मेलो। वा, वा। महाराज ल केलागो। हा, हा। अरे म चा पिवनी, दूध पिवनी, पिऊ काय, म काई केनी केतो कोनी केलागो, तोन मालम, मन मालम। मन मालम। ओतराम ओरो बाप चले आरो। परती आरो, वा। ओन देख लिदो ई, हा, अन देसीर पावटा पुटेलार गोक लिदो बंशी महाराज। वा, वा। मनोहर उकंडी राठोड, वा। रेवाळा उकंडा राठोड। उत्तम राठोड, हमार मनोहर सुंदर जिलकरी छ, भटसावंगा। हा, ठीक छ। आणि पछ गोक लिदो। वा, वा। गोकेर नंतर बुत चलगो। आहा। आणि ओन मको का रे? वा। ई माटी को काई गामेर सरपंच छ क तंटा मुक्तीरो अध्यक्ष क तांडेरो नायक छ क बंशी महाराज छ मको? आहा। कोनी केलागो। पण मको तू ओन गोक लिदो नी। हवन देखता। मोटो म्हणजे महाराज केलागो, मारो सगो बाप छ केलागो। वा। मको देख गड्या, मारो मर्यादो कोनी किदो, किम्मत कोनी किदो तो चालिये। वा, वा। पण एक बापेर किम्मत रखाडो। किम्मत रखाडो और इज्जत रखाडो, येती मोट कमाई जगेम कती छे। छेनी। महाराज, आहा। किम्मत फिम्मत काई छेई केलागो। आहा। मर्यादो गिरादो। काई छेनी। पण तू गोको का? वा। ई पावटा मार बापेन दकाव तो एकलोच पिलेवाळ र केलागो। वा, वा। करन गोकू छू केलागो। काई करो तो अशी औलाद तयार कर। कामेर छेनी। करन सेवा भाया केगो। आहा। केगो भाय बचनेरे माई मचिया कलोळ भारी। आहा। जात पंथ, वा। धर्म धर्मेम विय मारा मारी। वा। आज मारामारी चालू छे नी। जात पंथेम वेरी छ। आहा। धर्मेर सार मारामारी वेरी छ। वा, वा, वा। अरे भाईपणार माई एक प्रकारे चढाबढी हेरी छ। हवे। पण मर्यादो नामेर वस्तु री कोनी रवी। कोनी। कारण, आहा। अरे कान भेतानी बेरो भिये। वा, वा। कान भेतानी, आहा। बेरो भिये रिया कल्याण देम। जागो रे भोळा, कासु ते जोनी देम। जागो रे भोळा, आहा। कासु ते जोनी देम। पेक्षा अक्कल, वा। केम छ? आंधेम। आंधळेम। आंधळेम। हवनी। आंधळेन कने देखे तो ठोकर खान पडेरो। एखादी आंधळे ऍक्सिडेंट देव काय कती? पण हम आकिरेन हा, हा। ऍक्सिडेंट आंधळे छा। अपघात कर रे। बंशी महाराज चपलेन पगेन आकी छ काई? केन? पगेन। छ काई? पगेन कशेन आकी रे? पण म कूछू पगेन आकी छ महाराज। कुकण काई? हा? पगेन कुण? समजा तू जोडा भिये, चप्पल भिये, काढन मेल दे। वा। कार्यक्रमेम बेसजो। हा, हा। योगायोग कार्यक्रम तुटणून लाईन जाणो। बरोबर छ काई? हा, हा। अन मार चप्पल समजून बंशीराम भ्यार चप्पल मन नाकले द। नाकले द। फक्त गेटेर बार जायत मार चप्पल मार पगच कच बे आपण छेनी। लोकूर छ। लोकूर छ। वा, वा। केनी काई? हवनी। ई जना वो पगेन कळच, आहा। पण तोन आकिरेन का कळेनी? वा, वा, वा। कारण भजन को, आहा। खरे खोटेरी चालिय लढाई, करिय अनीती वाद। वा। कुण करिय अनीती? नीती। कोई केरी सांभळ कोनी, विय समाज बरबाद। वा। अरे केरो अनिला कुकर करिया। आहा। आहा, केरो अनिला कुकर करिया, पाप करिया। आजेरो शेवटेरो कार्यक्रम छ। वा, वा। ये वस्तीर माईती, हा, हा। चव्हाण कुटुंबेर माईती, स्वर्गीय दगडू बापू आपणे माईती चलगो। आणि वोर रात्र भरेकंती देखरो छू म। वा, वा। कतरी झिकाटी छ, कतरी जिद्द छ। हवनी। एक असो मनक्या जायेर बाद म वोरो चारित्र्य कळच। कळजावच। वाणी और पानी में दोनों में छवि नजर आती है। वाह, वाह, वाह। वाणी और पानी में। पानी में दोनों में छवि नजर आती है। वाह। अरे पानी स्वच्छ हो तो चित्र नजर आता है। चित्र नजर आता है। वाह। और वाणी मधुर हो तो चरित्र नजर आता है। वाह, वाह। पाणी जर स्थिर विय, सफा विय, हवे नी। ओर माई जर नवताणी देखो तो मनक्या भांग पाडलं तर पूरो चेहरा देखा जावच। देखा, स्पष्ट। जो मनक्यारो चारित्र वाह, वाह। जर आछो विय, हवे नी। ओर दुनियार माई किंमत वे जावच रवि। वाह, वाह, वाह। बरोबर छ रवि? हवे नी। कारण काई काई कशी मोलेरी वात छ, छे नी। वो हमनेन कळन बी वळेनी। हा, हा। कळन बी वळेनी। वळेनी। वाह। या लोखंडेन परीस लागी तो। वाह। काई? परीस। लोखंडेन परीस लागी तो वोरो सोनो वच। वच नी। पण डबल लोखंड वेनी। वापस लोखंड वेनी। हज काई महाराज? हा, हा। सातारे कनेती रस निकळच। रस निकळच। वाह। रसेर कनती साखऱ्या। साखऱ्या बनच, साखऱ्यार कनती गडी सक्कर बनच। वाह। गोळ बनच। गिलो गोळ बनच। कोणसो गोळ? गोळही बनच अन गिलो गोळ रच नी। अन गिलो गोळ म्हणजे काय? ओन सोबती रच, तुटी, नवसागर। यार फॅक्टरीच काय, मग गोळ आचो केरो तुम्ही गिलो गोळ का? अरे पण गिलो गोळच तो थंडोगार करोच, 3 वाजता कधी मातेम काटेन लग जावच किडा। वाह। हाव नी। पण वोर फेर हा, हा, वाह। साटा वेनी। साटा वेनी। दुधेर कनती। हा, दही वच। दही बनच। दही कनती जामण। दही कनती जामण, जामणे कनती। दही। हा? नुणी। नुणी। हा। अन नुणीर कनती घी वच, पण वोर फेर दूध वेनी र। ताना बालबच्चा। ताना बालबच्चा। छोरा वच। छोरारो जवान, जवानेरो बुडो। वाह। बुडेरो नाना वच, पण नानारो ताना वेनी। वच गई रे। अरे तम दोई भाई सवय तो तोडो रे। केणू तो लागे नी सुखदेव भा। खर वात केरोच कसो। हा, हा। कारण वाह। जीवन एक वेळा मळो तर डबल मळेनी। मळेनी। काई करिया पछ आपण? हा, हा। सारे महाराज बी केना के माऊली बी केना की मरेवाळ छा नी आपण। ई कळरो छ प्रत्येकेन। वाह। मै मरेवाळ, तूई मरो, ई तो वात सेनच कळरी छ। मालम छ सेन। पण करीस काई? काई? मग समाजे सार कर, हा, हा। मग तांडे सार कर, वस्तीवाळे सार कर, पण स्वतः सार तो कर बापू। वाह, वाह, वाह। काई करीस? हा, हा। स्वयं को ऐसा बनाओ, जहाँ तुम हो वहाँ तुम्हें सब प्यार करे। सब प्यार करे। जे वस्ती मा, तांडे मा, बेटाळे मा तू रेरो छी, लोग प्रेम करणू र। जीव लगाणू। और आप वहां से चले जाओ। चले जाओ। वाह, वाह। सब तुम्हारी याद करे। तू चलगो, आज दगडू नायकन आठवण कररे छा आपण। हवनी। बरोबर छ? वाह, वाह। और आप जहाँ पहुंचने वाले पहुंचने वाले हो, वाह। सब तुम्हारा इंतजार इंतजार करे। वाह, वाह। आब आयेवाळो छ, पछायेवाळो छ। वाह, वाह। ई तो छ। हवनी। मर जाणू रे लार उर जाणू सोरे, आखी माया सुधर जाणू। मर जाणू रे लार उर जाणू सोरे, आखी माया सुधर। मर जाणू रे लार उर जाणू सोरे, आखी माया सुधर। आखीमा आसू आणो। आणो। वार्ता कळगी, मारे तन फोन आगो, बंशी महाराज चलगो रे, हा। डरगो कोनी, छी आतच। वाह, वाह। पण हातेमा पाणीरो गिलास विय, मेल देणू हेट। मेल दी चाय, ईच मोठ कमाई छ रे मनक्या। छेनी। कारण आहा। जन्म येसो फेर छेनी, वाह। केती तारो वेर छेनी, आहा। आचो काम जगेम कर जाणू। सोरे, आखी माया सुधर। आचो काम म्हणजे काई? काई? कुणसो आचो काम? एकच करो। वाह। दूसरे को दुख देकर आहा। किसी के आंख से आंसू ना निकले। वाह, वाह, वाह। किसी को हवनी। दुख देकर आहा। किसी के आंख से आंसू ना निकले। हाँ। हवनी। और उस आंसू की कदर करो, शाबाश। जो तुम्हारे लिए किसी के आंख से आंसू निकले। निकले। दुसरेन रबाडेपेक्षा, वा, वा। दुसरेरो घर बाळेपेक्षा वोर घर मंडाना। शाबास। बरोबर छ? हवनी। पण, हा, हा। तू जाई जना, वा, वा। तारे सारू जग रोणो। हवनी। वोन कच रोणो। वा। वोन कच? मरण। कारण बोल तार मीठे चाय। वा। बोल तार मीठे चाय, लोक कन धाटे आय। वा। आंग जाय वाळो होटो फरन आणू। छे, आखी माई आसू भरन आणू। आचोन बलाम फरक छ। छेनी। कळगो? वा। आचे सारू लोक रोवच, मालम छ। हा, हा। पण रोणो अंतकरणेती रोणो। वा, वा, वा। कतेती? आतेती, कळजे माई। कळजे खंती रोणो। वा। वदारीम रोणो। कामेरो छेनी। कामेरो छेनी। हा, हा। अब मारो गाम मोटो छ, वा। बंशीराम बापू। हवनी। मारो गाम 7-8 हजार लोकसंख्यारो गाम छ। छेनी। से जाती धर्मेर लोक छ, 18 पगडी जात छ। वा, वा। पण सरपंच मात्र तमारो छ। हमारो गोरमाटीरो होच म्हणजे आपणो। हा, हा। बरोबर छ? हो। आणि सरपंच केना केतो गामेरो माय बाप। माय बाप छ। बरोबर छ? वा। मार गामेरो हो पटल्या मरगो। हवनी। कोण मरो? पटल्या। अब पटल्या मरेन मरगो। वा। पण वो रोयवाळ कोई छे? वारसदार। भाई छेनी, बेटी छेनी, बीर छेनी। भांजो छेनी। अन रोय मर्दान तो रोय शिवाय। सारा आयेनी। सारा आयेनी। हा, हा। जना ऊ सरपंच विचार किदो, वा। सोयाबीनेर टाइम र। हवनी। जोडेर जोड उदळा वळगे। हा, हा। वोर लारती डोकरी सरबा विणेन चली जारी अशी ती डोकरी। वा, वा, वा। कसेर? सोयाबीनेर। हा, हा। सरपंच संडासेन चलो जारो, पण विचारे म। वा, वा। ये रोयवाळ कोई छेनी भा कला। छेनी। अब आंगे वाळेन जर मजुरीती कूचू, वा। तो वो आयेनी। आय जगता छेनी। कारण लारेर ती डोकरीन को। को। केन? डोकरी वोन। हा, मासी कत जारी छो? हा, सरबा विणेन। कलागो बेटा हम सरबा विणे। सरबा विणेन। वा। पण एक काम करो छो काई? कलागो 1.5-2 घंटारो काम छ। वा, वा। काई रोज छ तो कलागो हमेन 300, 300, दोईन 600। वा। म एक एकीन 500, 500 दूचू कलागो। वा। 1.5 घंटार काम तो, काम काई छ कलागो, काई छेनी कलागो। हा, हा। फक्त 2 घंटा रोयेर छ कलागो। वा, वा। काई? रोयेरो। जना दुसर डोकरी की, तावडेम भंबळापेक्षा 1.5 घंटा कोई काकड वांदा करला न 500 रुपया कमाला। वा, वा। छेंडीर छेंडीम। हवनी। सोदो पक्को वेगो। वेगो। वाटेती लागी, पण एक डोकरी हुशार र। मातेवाळ र। मातेवाळ र। वा। ऊ की मासी, हा, हा। ई 2 घंटार बोली बांधो तर पटल्यार पामण तो दन डुबे ताण आयेनी, पछ आपण कतरीक रोबा कलागो। हवनी। आबज बोली बांध बाई कलागो। वा, वा। देख रे बाबू, हा। वोनूर पामण लेट आवच। हा, हा। हा। अन हम रोया कतरीक कलागो। हवनी। म 2 घंटार बोली बांधरो छू नानी कलागो, 1च घंटा मुरकावचू, तम चालो तो खरी। वा, वा। दोई न दोई वडती। बसार दिनो। एक घुंगटो काढ लिदी। वा, वा। अब केरी काई भतीजो र। कोनी। केरी काई देवर र। हा, हा। काई छेनी, पण सासीज रोयवाळ छ काई मो। छेन रोय। घुंगटो काढ लिदी। वा, वा। अन दोई जणी एके सोरेम बोली हो। वा, वा। काई बोली? हा, हा। येर याडी छेनी, बाप छेनी, छेनी येरो कोई, येर याडी छेनी, हा, हा। बाप छेनी, छेनी येरो कोई न हम रोजेती रोई कलागो। वा, वा। जना पटल्या क। हा, हा। आपसातलं तर कोनी रडते म्हणे। वा, वा। भावबंदकीतला कोनी रडते। पण दुसऱ्या समाजाच्या बाया रडा लागल्या तर माणूस कसा असेल म्हणे। कसा असेल म्हणे, वा। जना दुसर डोकरी घुंगटे माईती की रोतू रोतू केरी। हा, हा। दादा, हा, हा। ते चांगला होता, खराब होता, आम्हाला माहित नाही म्हणे भाऊ, आम्ही रोजानं हाव म्हणे। वा, वा। रोजेती रोयवाळ खूप मळिये तमनेन। शाबास। पण अंतकरणे खंती कमी लाग। कमी मळच रे भिया। हा, हा। कारण येर सारू गरज छ। वा। ए मनक्या, हवनी। छोड दे से आला भला, हा, हा। छोड दे से आला भला, हाची दे से सला। जरूर। सळगरो अंगार वलान जाणू। छे, आखी माई आसू भरन आणू। जाणू रे लार मुर जाणू। वा, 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 वा। मन करो समाधी माझा आहे माझा तारी याद। मन करो समाधी माझा आहे माझा तारी याद। जग तारू गोरून भजन के गोरे बाप लाल कसुमन पगडीमा। बाद जय सेवालाल, जय सेवालाल। येरे बाद मा हरिभक्त पारायण सुखदेवजी महाराज।